डिंग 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 डिंब डिंब डमरूं पाणुषदा यस्य वै फुंग फुंग फुंगत सर्पजाल हृदयं घम घम च घंटार्णवं वं वं वंगत वं वं वहनं कारुण्यपुण्यात्परं भंग भंग भंगत भं भं वनेनं ध्यायेत् शिवं शङ्करम् यावत्तोय धरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावत् चारु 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 जपनं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयतां तावत् भोगयुग भोगपतलं योगायते नित्यशः शाग्रे द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टम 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 तैलं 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 कुकुकुकुकुवं खम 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 दंशं डुडं डुहिरुजगितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते मृगाहेश प्रतिशवलः पातु वः चन्द्रचूडः भस्मशतं शितं च हसितं हस्ते कपालं शितं खड्वाङ्ग च शितं शितस्य वृषभः कर्णे शिते कुण्डले गङ्गाफले शिता जटा पशुपतेश्च नद्रः शितो मूर्धनि सोऽयं सर्वशितो ददातु युवं पापक्षयं सर्वदा सोऽयं सर्वशितो ददातु युवं पापक्षयं सर्वदा बोलो शिव शंकर भगवान की जय हो।